JK Yadav Films present. JK Yadav Films. कैसे रहेलू साली सैया के साथ हो निमन कोटे की नहीं जाड़ा के रात हो कैसे बताई हो कैसे रहेलू साली सैया के साथ हो निमन कोटे की नहीं जाड़ा के रात हो कैसे रहेलू काका करेलू राती साथ रहेलू की अकेला अच्छा तो सुना सैया न साथे सुतेला जड़ में दुख बहुत होला मजा जीजा वाला न मिलेला सैया न साथे सुतेला बुझलो जीजा जी JK Yadav Films. सैया न साथे सुतेला मजा जीजा वाला न मिलेला और का बताई जीजा जी कैसे बताई जीजा मिलल बा भतर हो देखियो कर हमर बोथल कपार हो और का बताई हो और सुनबा बोला साली बताओ हमसे ऊ वाला बात हो होइले कि ना अभी तोर शुरुआत हो मोने न को बुझ जा हमर बात हो कितना खिलाई बाकी सूट न साथ हो कैसे रहेलू हमसे ना कहेलू काहे न कैलू झमेला सुना सैया न साथे सुतेला जग में दुख बहुत होला मजा जीजा वाला न मिलेला सैया न साथे सुतेला हाय दैया सैया न साथे सुतेला मजा जीजा वाला न मिलेला JK Yadav Films. जाने के झमेला काहे माथा पे लिहलू शादी से पहले चेक काहे न कहिलू शादी से पहले चेक काहे न कहिलू अपनो सब तायो कर मार लिहले मतिया सटे नहीं कबो हमरा से छतिया काहे रहेलू साली नहर न आवेलू इतना सितम तू काहे ओकर तू सहेलू कैसे रहेलू का करेलू राती साथ रहेलू की अकेला शर्मा बताबो सैया न साथे सुतेला जड़ में दुख बहुत होला मजा जीजा वाला न मिलेला सैया न साथे सुतेला बुझलो जीजा जी JK Yadav Films.